जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन ह? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हम मन ह मस्त। मस्त हन। गाना ल बंद कर देता। तो संगवारी हो, हमन ह कहाँ जाथन बता दे। हाँ, मोहरा। तो ये मन ह जावत हे संगवारी हो छट्ठी में महासमुंद। अउ तो मैं ह घर में अकेला हो जाते हो, त मैं कहे हूँ मैं मोहरा जाहूँ कहिके, तो फिर मोला मोहरा छोड़े बर जात हे। तेकर बाद एमन ह निकलही छट्ठी में, कैसे? हाँ। अउ 12-1 बजे ही नहीं, रात हा। 12 बजे। दूर हे बे तेकर नाम से। हाँ, 11-12 बजे। हाँ। त मैं का करत हूँ घर में अकेला, अउ अकेला घर चाबे ले दउथे। अउ असकट आ भी जाता संगवारी हो, तेकर नाम से ना मैं चलो घूम के आ जाथन मोहरा ले, ऐसे करके। तो ये मोला छोड़े बर जात हे, कार में तो जात हे छोड़े बर, लेकिन कार ला गाँव में छोड़ही मोहरा में। ये कामा आबे ते वापस ही। आही ना, गाड़ी किराया है। नहीं, मोहरा ले काम आवे। आही ना तो। हाँ, लेगे ले आही एला। अउ मैं ह तहन कल आहूँ संगवारी हो घूम के। अउ ये वाला रोड से जात हन, मतलब यही वाले रोड के वजह से ही देख सकत हो संगवारी हो लापरवाही के नतीजा ला। ये दे, ये लइका ल कैसे बैठार दे हे, ध्यान नहीं दे सके। तो संगवारी हो, लइका ला देखे हो ना, वो दूर से ऐसे दिखत रही, जेन मन कुकुर हरे ऐसे करके। जब थोड़ा से पास हो गए तब पता चलिस वो लइका हरे। मतलब देख सकते हो कतना लापरवाह रहिथे, मतलब कि हाय, हद बाहिर हे वह। अउ कुछ हो जाथे तहन बड़े गाड़ी वाले मन के साथ होइस, ऐसे कि देथे, अउ देखे नहीं लइका मन ह कति कति काय काय करत रहिथे तेन ला, है ना? तो संगवारी हो, ये मतलब कि ना यहाँ से निकले बर मोहरा जाए बर तीन रास्ता है। तो दो ठो रास्ता, एक ये वाला रास्ता है जेन एकदम कीचड़ कीचड़, अब एक ठो ऐसे रास्ता है, ओ वाला ह तो पूरा पानी भरे रहिथे गड्ढा में। कैसे? कठिया से मोहरा वाला है। हाँ, मेन रोड है। रोड खराब है। एकदम खराब, मतलब कि ओला 5 साल हो गए, वो इतना खराब, इतना खराब है वो, है ना? मतलब कि अब ना, मतलब कि एती अंदर वाले गांव वाले मन ओती ल जाबे नहीं करे, ऐसा टाइप से हो जाथे। मजबूरी वाले मन बस जाथे आथे ओती ले। और एक और रास्ते जेन एकदम घूम के जाबे, ऐसे टाइप से। तो ये रास्ता ना खराब है, तेकर नाम से ना गाड़ी ला ना छोड़ देथे मोहराच में, और ये आ जाथे बाइक में, बुला लेथे बाइक ला, तहन आ जाथे, तेकर नाम से। अउ ओकर नाम से हमन अउ ऊपर ज्यादा जावन नहीं बार बार, नहीं तो खाना खाए बर तो बहुत बोलाथे मम्मी भैया मन हा, आओ ऐसे कहिके, लेकिन रोड एकदम ज्यादा वाला खराब है, और बरसात में तो अउ ज्यादा एकदम खराब है। हाँ दे, देख सकत हो कितना खराब है संगवारी हो। तो चलो संगवारी हो, वहीं जाके मिलते हैं, तब तक के लिए व्लॉग में बने रहो, और जिन चैनल सब्सक्राइब नहीं करे तेन कर। दुकान में रुकना है ना, कपड़ा। नहीं। आ गया दुकान। ये येलो कलर। ये ह कमा जाही। कार ला बाहर में छोड़बे। मुकेश भी अपना ट्रैक्टर जाही अंदर। ये एक दूसरा के लिए ना, एक चड्डी साथ में फ्री है। ते संगवारी हो, पहुंच गए घर। अउ यहाँ हो गए लाइट ह बंद, अउ बंद रहिथे, मोला एकदम टेंशन लागथे। अउ ये जगह है मोर मिट्टी रानी, बड़ी सियानी मिट्टी। बोलू बोलू कर, कर दे बोटी, बोलू बोलू कर, बोलू बोलू। चल बोल तो, उई। बोलना, बोलना मिट्टी, चाबू नहीं कर, बोल तो। हाँ, वेरी गुड। हाँ, बाय। मिलथन संगवारी हो थोकन बाद। बोल दे मिट्टी। तो संगवारी हो, देख सकत हो, मम्मी रोटी खात हे, तो ओकर संग में गे हे रोटी खाए ले। नहीं दिखत हे वहाँ, पीला पीला दिखत हे। मिट्टी, चिकी मिकी। आ बेटा, ए। मम्मी करा, ओकरे ल खाही, ओला दिस त नहीं, इला। कती जाबे अउ? टमाटर 80 रुपया। 60 रुपया किलो टमाटर। लाए देखो बाजार से। नीलेश का फोन करता हूँ। ये नाम के देखे, हम रात में बहुत हो रहा है, तो बाजार से। ए लड़के। फोन करता हूँ, नाम के दे दे। है, मार पड़ी तो वाला चापे था। चल जा तीसो। मार, मार दूँ मिट्टी तोला, चाप मत। ठोनका पूरा। देख ना मम्मी, ठोनका थे। अटरी। ए वो मारत मोला। ठोनकत मार, ठोनकत। ये, ये, ये दे। बहुत गुस्सा है। तोरे घरे, तोरे घरे। ये स्नेहा ना, मतलब, ये देखती नहीं, बने जाके खाते, ना कहीं नहीं, ये ला देखे, तब ना देखे। बाबा रे, यहाँ के टिप्पणी हुआ। हाँ। आई नहीं पूरी। मार पड़ी बेटी तोला। मोर भाई इसने करबे, मैं लाए हूँ तोला। वही, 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 वही रे, वही रे। भगारा थे ओ दिन से। तोला इतना मारू मिट्टी, ते चाप मत मोला। ये दे हाथ में चावत हो। ठोनका दे। ये दे। हाँ, नीरज, काय काय सब्जी रखे है? ए, ठीक है, अब जाबो ती बार। जाओ ती। आलू का, पहाड़ी आलू ना देखा? बाजार चलते हैं। हाँ भाई। होते। ओए कुत्ते। मारो बेटी, तारे मारा मार के जावत हे। नहीं मिला ते। हैं? अब तो संगवारी हो, अभी शाम हो चुके हे अउ आप मन ला हमर घर के फुटबॉल फूल ला दिखात हव, अपन के दिल खुश हो जाही। तो आप मन देख सकत हो कितना सुंदर दिखत हे वह, अउ दूर से एकदम सुंदर लगत हे, एकदम गुलाबी गुलाबी। अउ इहों फूल पौधा बहुत हे संगवारी हो, ए दे काबर अंगना हे ना, तेकर नाम से। अउ ना ये वाला दीवार ला फोड़े हेबे, काबर के बनने वाला हे घर। हाँ, मतलब कि एती अंगना साइड, एती तो हबच्चे, अउ बाकी एती ला भी फोड़ दे हवय पूरा, मतलब कि ओती से पूरा बाउंड्री होही, तेकर नाम से ओती से बाउंड्री से। अउ वो जेन टंकी रहिस ना, तेमा बनही बाथरूम बड़े वाला। तो फिर घर में काम चलही संगवारी हो इहाँ थोड़े दिन बाद में। अउ एती बर ब्यारा ला देखो, रेती भी कुढ़ा चुके हेबे। अउ कितना ज़्यादा बेंदरा हेबे, ये दे। अउ करौंदा भी अब्बड़ फरे संगवारी, शाम हो गे तेकर नाम से नहीं दिखावत हव। मैं व्लॉग बनाए के मन नहीं लागत रहिस हे, तो फिर चलो, क्योंकि अभी बनावत हव शाम को। तो चलो, मिलथन थोड़ी देर बाद, व्लॉग में बने रहो आप मन। गए, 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 तोर ही कंघी हे। अउ रख हे, रख हे माँ। मैं मनी कोरे, मोर कंघी में कोरे हव। अरे यार, एटरी से मैं लुका लुका गराज में धर एटरी, मार पड़ी तोला। कंघी बर्बाद कर दी। मिठू करा थे, सब ला बर्बाद करके रखी। कंघी लेके देती अम्मी। बस। दू ठन ले दे। दिखत हे पिंपल नहीं। तो संगवारी हो, मोर दाना मन ह कम दिखत हे, काबर कि ठीक होवत हे तेकर नाम से। बाकी एती पूरा अंदर में भी हो गए, मतलब कि एती सब में दाना ह ठीक हो जाही, कुछ लगाए के जरूरत नहीं है एमा। बाकी ऑल राइट हे। अउ मीठी ह मोर बात ल सुनत हे ती। तो संगवारी हो, मोर मम्मी से मिलो। माँ। जय जोहार संगवारी हो। काय करत हस? राहेर दाल ला बीनत हंव छिलका ला। राहेर दाल के छिलका बीनत। हाँ। तो दरे हंव घर में। दरे हंव कहात घर में, लेकिन हमर घर जाता नहीं है। ले हंव आन घर दरे हंव। लेके आन घर दरे हे। त ए दरी के, काबर अइसने वाला ले हच? महंगा है दाल ह कहिके। महंगा है कहिके? ये का दाल है? राहेर दाल। 180 रुपया किलो दाल के। हाँ। अच्छा वाले दाल के। रायपुर में 160 रुपया किलो है। 125 रुपया किलो राहेर के। हाँ। तो सस्ता पड़ही, ले दरे हंव। हाँ। और घर के दाल स्वाद भी रहिथे ना अच्छा। मजा आथे। हाँ। घी डाल के खा, एक नंबर। अउ एती मिट्ठी काय करत हे? ए मिट्ठी रानी मोर चिक्की बिक्की, चिक्की बिक्की सुंदरी, सुंदरी दिखत हे। काय करत हे मिट्ठी? ये देखा तो गुस्सा इत करे, ये दे चबइच हे मोला। मिट्ठी, मार पड़ही तोला बहुत। कितना सुंदर दिखत हे मिट्ठी फोटो में, वीडियो में, एकदम DSLR असन आवत हे। ये। हाँ, एकर ब्लर हो गे एती, त एकदम सुंदर दिखत मिट्ठी ह। ना मिट्ठी, बस ना, बस, बस, बस। तो संगवारी हो, एकर बाल पूरा झड़त हे, काबर कि एकरो में हरियाली आने वाला है। ना मिट्ठी, नया बाल आने वाला है। हाँ बोल दे, दीदी, दीदी कहि दे वो, दीदी, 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 दीदी। ए दादा, भक। Bye, bye, bye. ए रसमलाई कि रबड़ी ए? चम्मच ला। तो संगवारी हो, हमर मन के खाना पीना हो चुके हे, अउ अभी लाए भैया रसमलाई, रसमलाई। तो रसमलाई पसंद है कि रबड़ी? रबड़ी। रबड़ी। मोला समय समय में चेंज होवत रहिथे, हाँ। लेकिन तरपुंगी वाला रबड़ी एकदम टेस्टी लागथे। उहाँ जाबे त हमेशा लाथे रबड़ी। ऐसे भी सोनू ह तिल्दा जाथे त हमेशा कहीं न कहीं लाथे। खाए के लाथे, मोर करा पूछथे। हाँ। मोर बेटा बहुत मया करथे। हाँ। अभी नहीं कर मया। करथे। संगवारी चप्पल उप्पल खोल लाथे। चलो मिलथन खा के। मोर बेटा अब्बड़ नानथे रे, 500 को दिन खाए के नानिस फल फूल, सबो सरा सरा। लेल नहीं है, सबो खराब हो गई। हाँ। मैं सोनू? तो कैसे हो? लेबर नहीं है चोए ला। काय कीवी कहिथे तइसने लइस हे, कीवी। वही तो अब्बड़ फायदा करथे खाए कर। हाँ, कीवी लइस हे, नारियल लाइस हे, कच्चा नारियल पानी वाले। अब कलिंदर लाते तो मीठा नहीं है। कलिंदर मीठा नहीं है। अउ आमा लाए रहिस तेन ह पूरा गुदला गिस हे। तो ऐसे देखते हो। बैगन आमा लाए रहिस, मंगाए रहे मेरी त घर में। हाँ। सिरा गिस आमा। त नांदे सोनू 1 किलो कहिके त मंगाए हन, त वो ह बैगन आमा लाए रहिस, पूरा पीस पीस ले हो गिस गुलगुल ले। त ताजा वाले नहीं नाने, सड़ा वाले नाने, तो कइसे कइसे जोर दे रहिस हे। अउ काय लाए रहिस हे? केला। मैं ना तिल्दा जाथों ना, तो दू झन दीदी हे, मतलब मोर एज के हरे। तान तोर ठग देथे। हाँ, हाँ, वो मन जबकि नहीं ठगे। वो हाँ। खरोरा के। ये है खरोरा ला ना, तिल्दा वाली मन एक नंबर खरोरा लाए रहिस हाँ। बस स्टैंड में। वो मन ला मात्र बोलता हूँ, दीदी अपन हिसाब से छांट के दे, घर में बस गाली मत खाऊंगी। हाँ। तो मन मस्त मोला छांट के देथे। मोमोज बेचाथे ना तिल्दा चौक में, हाँ। वही जगह फल लगाथे, काली काली। अच्छा। तो बताबे नहीं, हिमांशु बहनी कहिके। हाँ। बता, तू जान डरही। और डिस्काउंट दी। सब में 10-10 रुपया। सही में, डिस्काउंट मांगे के तो हर फल में 10 रुपया, बचपन से आदत। हाँ। 70 रुपया वाला मैं 60 रुपया में लाता हूँ। हाँ। नारियल पानी। और नारियल पानी एकदम ताजा रहिथे। हाँ। ठीक है। 60 का 70 में लाता। हाँ, 70 में तो लाथे हुआ। 70 रुपए का 60, बता, 60 में ला। किसमें नाव नाव कर रही बेटी? गिलास के पानी में नाव नाव नहीं करते हैं। अब वो पानी में यूज मत कर बेटी। मिट्टी, तो संगवारी हो, माँ चीला बनावत हे, वो ये हा नहा झल ले पानी में। बेटे, अपने पानी में नहाओ, चलो उधर। अब देखाथे। दादा वीडियो बनावत रहिस कि रुक गे रहिस, देखाथे आज। चिक्की, अब वो मत चढ़त मम्मी, वो दे चढ़ गे। नहीं ना। ओला दे दे अलग पानी। चल ओती नहाबे बिटी, एमे मत नहा, नहीं बने नहावत। वहाँ तो कइसे कइसे नहावत हो। ओमे नहाबे चा, एती नहीं नहा। गंदी लड़की, अब गिर जाबे ता। चले, चले, चले बेटी, चले, चले, चले। चल अपन में नहा, चल, अपन वाला में नहा। ए ले, एमा नहा, चल, एमा नहा। थोड़ा देर बाद में नहाई। पिंजड़ा में छक गए। चल नहा तो, जल्दी नहा। वापस आ गए, वापस आ गए रे। हाँ।